आ जा ना। कितनी देर? कितनी देर? तन्ने तो एक बात काम है, मन्ने तन्ने बेरा न्यार गेर कै आई हूँ डांगरां आगे। फिर बाजार में सारा दिन लाग जा, तन्ने बेरा सै। फिर जाए तो गेर कै आई हूँ, फिर वो बंधे काठ करना तारेंगे। फिर मन्ने कोई बखत कर दी, सारा काम है। और तो हो गया था, मन्ने सोची चलती चलती हरे ला चालूं, सारे ने खाए पिए पाऊंगी, इनका धार काढ लूंगी। कपड़ा लेणा सै, फर्नीचर लेणा सै, जाके ने ब्याणी में किसी चीज का हाथ लगाए कोनी आणा। इस बात का मन्ने भी बेरा है, अक सामान लेण में टाइम लागा, हाथ ला के उल्टा ना आणा। मेरी सासू पर जबान तो कितनी लगवा ले, काम में ध्यान देवे कोन्या। बरनी छोरी का ब्याह था, 5 दिन लागे थे और एक दिन में कुकर काम कर ली सारा यो। फिर मैं कद कहूँ हूँ, रह रही बात 5-4 दिन हो जाएगा, शांति कर। शांति कर। ओ तेरा भाई तो फोन कर दिया, कोनी कर दिया, टाइम पा जाएगा। सारे काम हो रहे हैं, आगे पावेगा। भाई के नाम का तो इतना न्यू रहे बट्टा के रे, न्यू ना बेरा सारा आगे वो ले रहा तेरा। अरे उसमें तो साबत गाम की मरोड़ बढ़ रही है, ले आऊं तो। और उसके तो ना फोन करूं रे, तूने को फोन कोनी करया, ये फोन कर दिया, मन्ने बेरा सै तेरा भाई सै, वो तेरे तै भी लेट चल लगा वो। तू चल के तो देख, तन्ने आगे ना पावे जब बताइए। फिर इस गाड़ी को कौन लेके चल लगा, तेरे ड्राइवर कित सै? मैं चलाऊंगा, कौन चलाओगा? तू तो इसी जहाज चलाओगा, मन्ने लागे कि तो टायर तले देखा होगा मन्ने। कित्ते गंगा जी कोनी पहुंचाऊं तन्ने, गाड़ी में बैठ ले सट देनी सी। मन्ने बैठती लागे तो है डर, पर करूं के, मजबूरी है, छोरी का ब्याह है मेरी का। बैठ ले ना, मार जबान पटापट पटापट, न्यू कोनी मैं तो लेट हुआ सा। तू मधु इब रोण तो होगा के, वो के उल्टे आ जाएंगे। संभाल अपना आपने। किस तरह संभालूं मामा, मेरा तो सब कुछ ही खत्म हो गया। एक माँ बाप ही तो थे, वे भी भगवान ने अपने धोरे बुला लिए। तो बेटी, भगवान का आगे किसकी चल है? इंसान तो एक खिलौना है, जितनी वो चाबी भरे उतना ही चलेगा। तो मेरे गैल ऐसा क्यों होया? मन्ने कौन सा किसे का बुरा कर दिया था? किसे ने किमे बुरा कोनी करया। न्यू समझ ले, उनका अर अपना इतना ही साथ था। अर बेटी, इब तेरा ब्याह भी हफ्ता पाछे है, वो भी तैयारी करनी है, तो ये बात भूलनी पड़ेगी। ना मामा, मैं ना करती भी कोई ब्याह भी। हाय। माँ बाप ने मरे ने कितने दिन होए हैं। मैं भी समझू हूँ, किसे का जाण तै यो संसार कोनी रुक्या करे। सारे काम करने पड़े हैं, रोटी भी खानी पड़े है, रीति रिवाज भी निभाने पड़े हैं। इब उनने के जवाब दिया? न्यू कहा करे, ब्याह का दिन टल्या ना करे। और जब ब्याह आले दिन यो हादसा हो ज्या, फिर के करे? बावली बात करण लाग रही है, फिर भी फेरे तो फेरने पड़ेंगे। तू क्यां तै कोनी समझदी? कोनी आवें तेरे माँ बाप उल्टे। मन्ने किमे कोनी समझदी के? हम किमे कोनी तेरे खातर? ना मामा, इसी कोई बात कोन्या, पर के करूं, बुलाए तो ना जाते माँ बाप। समझो बेटी, सब कोशिश करूं हूँ, बातां ना भूलूं, पर घूम फिर के वे चीज फिर याद आ जा है। नैना। हाँ माँ। कॉलेज में कोनी गई? ना माँ, आज मैंने किते और जाना। और किते जाना है? फिर मुंह क्यां खातर लटका रख्या है? इसा कित जाना है? माँ, वा मधु नहीं है मेरी फ्रेंड? हैं? उसके माँ बाबू मर गए। हैं? हाँ। न्यू क्यूकर? बेरा ना माँ, वो तो राम ए जाणे अर चाहे वा जाणे। मैं तो जाए पाछे बेरा लागेगा के होया अर के ना होया। हाय, सूधी छोरी थी वा तो। अर माँ, इब तो उसका ब्याह होण आला था अर ऊपर तो भगवान ने इसा काम कर दिया। हाँ, सही कहो है। तू उस दिन न्यू कह थी, मन्ने मधु के ब्याह खातर ड्रेस चाहिए। के ड्रेस माँ, बन गई ड्रेस तो बेचारी की। हाय, किते किते तो भगवान लाठी लेके गेल पड़ जाए। हैं? इसा ए तो ब्योंत था उनका घर क्यां का। और न्यू कहा करें, किमे ताता किमे थोड़ा, गेले बिठा दिया छोरा। किमे तो गरीबणी थी और ऊपर तो माँ बाप और मर गए। बहुत घणी अच्छी छोरी थी माँ वा, अर उसके माँ बाबू भी बहुत घणे अच्छे थे। ए बेटी, आच्छा नै ठावै राम, जिसकी उरै जरूरत सै, उसकी आगे भी जरूरत सै। माँ, मन्ने उड़ै जाणा पड़ेगा, मन्ने तो बेरा है, बेचारी अकेली दुखी हो रही होगी। जा बेटी, अर किमे चीज की जरूरत हो ना, उसने धोरे बैठ के पूछ लिए, ना कोई बेशरमाई है ना, बेझिझक मांग लिए, जिसे सां उसे आगे खड़े पावांगे। ठीक है माँ, इब तो मैं जाऊँ हूँ, थम भी चाल पड़िए फिर 3-4 दिन के बाद। सुन, ये लत्ते बदल लिए बेटी, कोई मर रहा हो ना उड़ै, इसे पहर के ना जाया करे। ठीक है माँ। जा। सूट पहर जाऊंगी। हाँ, तावली जा। रजनी, मन्नै नू तो बता दे, इब उन रिश्तेदारां तै के जवाब द्यूं? यार, अंगीठी तो बाट देखे, अक कोडाण बाप मरै अर मैं उरै तै पाट आऊं, इन्नै तो बेइज्जती कराणी थी, वा दी करा। इसमें म्हारी के बेइज्जती है, हैं? उसने भाजणा तो भाज गई। सही कहा है माँ, तेरी गलती है बाबू इसमें। अगली घटिया थी, भाज गई। मेरी गलती तो कोनी है, फिर रिश्तेदारां में तो मैं बात करके आ रहा हूँ। फिर रिश्तेदारां में हम कह ना सकते, म्हारी जबान थोड़ा सिमरी है, या दे भाज गई। बताओ, दुनिया की भाजै हैं, एक और भाज गई। जरा सी लाग है बात कहंदे आनी पंचायत में कालजा चाहिए। फिर हमने बजाई है के? तू तो अपने भीतर में नू ले रहा, तू किसे तै कह के हाथ बजा ले जाइयो भाई, जब तू अपनी बेइज्जती भी मानै उसमें। ताऊ, सही कहण लाग रही है ताई। इब टेंशन लेणा तै वापस तो आणे तै गई वा। अर थम कह दियो उनतै, वो भाज गई हो। अर कहो तो मैं जोड़ दूंगी उनके आगे हाथ। ना, तू क्यों हाथ जोड़े? ये तो म्हारे कत्ता है लखवांगे। लित्तर लागणे खा लेंगे। देख ले किसी बेकार थी, कै दिन तो ब्याह टेकण हो गए और सारा सामान सुमान ल्याण लाग रहे थे, सब किमे करण लाग रहे थे, एक बार भी मुंह में तो ना निकली उसकै। अरे जब उसने ही ब्याह होण रात आ रही, जब उसने एक बार मुंह फोड़ के पहला ही फूंक देती अक मैं तो उसके गेल्यां परता करूंगी, इतना खर्चा तो ना करा है, वो डबोगी सब क्याहें नै, काला मुंह करके चली गई। और सारा सामान उसकी पसंद का दिवाण लाग रहा था मैं तो। पहला भी मुंह नहीं फूक्या, याड़े तो कमी थी। हाँ, तम सारी बात छोड़ो ने, उसने नू बेरा मेरा बाप मर गया और उसके बाद में उसने फायदा ठाया। फायदा तो ये था ना, हमने तो अपना मानना ही ना थी। उन्हें के नू थी, बाप हो तो किमे 1% सोच भी लेवे, ताऊ सै, ताई सै, पड़े रहेंगे, इनकी कई इज्जत सै। उन्हें सोची भी है ये चीज। फिर जी, के कर सकां हां? किसी के मुंह बड़ के लिकड़े ना जा सकता। वा बात तो ठीक सै, उनकी आत्मा ने शांति मिल जाएगी। उससे खातर जाओ थे सामान लेने खातर, रास्ते में एक्सीडेंट होया था, दोनों खत्म हो गए। मनुष्य पैदा हो रही थी वा तो, सब क्याहें नै खा गई, इब वा कालक म्हारे पोत गई। अरे, आपां तो ले उनका मरे मराए के कालक पोत गई, और इस तो बाद के औलाद डूबेगी, जिन्हें कति अपने ना परिवार की चिंता ना और क्याहें की। पाल लो औलाद। मैं तो कहूँ, इसतै अच्छा तो आदमी बांझ रह जाए, वो बढ़िया रहे। ये किसे कान्या नीची नजर करके तो ना लखाना पड़े। स्याणे, जो कर्मां में लिख राख्या सै ना, वो तो हुआ है। ठीक है, या होनी थी। इब नुए सोच लो, अपने छाती में मुक्का मार के पार पड़ेगी, नू कोन्या पड़े। बाबू, तन्ने शर्म आवै ना, तो रजनी फोन कर देगी, या कह देगी, छोरी की बड्डी भाण सूं, बता देगी सारी बात है। और या कह देगी, आप बीच में ना पड़ो इस मामले में। मैं तो कहण लाग रही हूँ कि मैं अपना आप हाथ पैर जोड़ के उन्हें कह आऊंगी, थम टेंशन ना लो, थारी पहले ही तबीयत खराब रह ताऊ। उड़े जाण की के जरूरत है, फोन पे मुंह फूक दिया अगला का। अर बाबू, वो इब आ ही रही है, वा जमीन सै वो किसके के आणी है, वो और करवा लो रे। के करवा लूं भाई, मेरा किमे दिमाग के ठिकाणे कोनी एक जगह, सोचूं किमे हूँ और दिमाग में चाल किमे रहा। जमीन का के करना है, वा इनकी थी अर इन्हीं की रहवेगी। ये दो भाण सैं, कोई भाई सै कोनी, वा एक तो पां ठा ए गई, या बच रही है, इसके चढ़ जाएगी सारी। ना ताऊ, मन्ने के करना है जमीन का? थम घर के बड़े हो, थम देख लो थमने के करना है के नहीं। और करना के था, अक्षय नाम करवा देवांगे। वो तो ताऊ हर की बात है ना, जो ताऊ ताई ने ठीक लागे वो कर लेंगे। मैं कौन सा नाटू हूँ? भाई, ये भाई इसी सारी चीजां का कोई मतलब कोन्या, ना कोई टाइम ही हो। ठीक सै, तो जो काम हो रहा है उसने संगवा लिया पहले, ठीक रहवांगे, ये तो होता रहेगा बात है। तो एक काम करां है, छोरी कित फोन करेगी उन धोरै, मैं रिश्तेदार जाए आवां उनसे, बैठ के जो बात हो जाएंगी वो फोन ना बात थोड़ा है उनसे। ठीक सै, इब्बे जाओ फिर। हाँ, इब्बे चले जाओ फिर। चलो, चलो। मैं तो उल्टा बना दूंगा। मैं एक बात बता, तन्ने ये भेज दी। उड़ै गए, उड़ै तो लत्ते तार लेंगे। ओ माई, दूसरा कोई ऑप्शन भी तो कोनी है, के करें बता? फोन पर ठीक था, फोन पर कर ले, बात उड़े खत्म हो जाती। अगले कितना आवा। ताई। हाँ, ना आवे, पागल सै, आड़े आके बैठा भी। ताई, गलती म्हारी है, तो झुकणा भी हमने ही पड़ेगा। अर के फायदा कल नै बात बढ़ांदे फिरै, सही रहेगा उनके धोरै जाकर बैठ कर बात हो जाएगी। बात तो बन गई, बात तो उसने बना दी। और इब के रह गया? जब मैं कहूँ थी फोन पे बात ने खत्म कर दो, इब ये जाएंगे, ये सुन सुन कर ना ठीक सै माँ। इसा किम्मे तो कोन चालै उड़ै। भाई, ना बेरा लाग गया करे, थमने तो कह दी। माँ, और क्या बैठ गई? के बैठ गई? मेरा तो हो रहा दिमाग खराब, ये रजनी की बात सुन सुन कर। अर तू नू देख, म्हारा के इनका आणा जाणा था, हैं? बड़े क्यों? लोगां की शर्मा शर्मी। अक ब्याह सै, आखिरी ब्याह सै, बड़ जाएंगे। ना तो के कहो है गाम राम, थूकै है। वो बस भाईचारे में बड़ गए। वाए तो माँ, जब ताई है, मेरा तो खुद दिमाग खराब हो रहा है। मेरे बाबू का नू हो गया, मेरी बाण क्यूकर बाजगी बता, जणू हमने बजा दी वा। ए, हम क्यों बजावां थे? ये तो सोच तो नू रही सै, पर अपना मुंह बंद हो जाए। फिर माँ बाबू के तो गैल गैल हो रहे हैं इनके। भाईचारा सै, और के गैल गैल हुआ था। और मैं भी नुआ सोच रही थी, अक तेरा बाबू क्यों लफड़े में पा देने लग रहा है। फिर सारी बात मेरे तो अक्षय ने बताई। इसके जो जमीन का नहीं लफड़ा सै, अपनी जमीन सै, सारी कानूनी लाग रही सै। अरे इनके तो पानी आले किल्ले सै, अच्छी तो फसल हो है, जब बोण लग गए थे ना, किल्ले भी डगा देंगे, करोड़ां के किल्ले सै। तो माँ, अच्छी भली वा नाम ही ना करवाओ थी बाबू के। जब बाबू की चले गई ना, तो तू उस टाइम की बाटें देखिए। ये मेरा तो इतना बेरा ही है, तेरे बाबू की ढाला मैं कोन्या जो फ्री में जूते तोड़वाऊंगी। ये मैं ना तो तेरे बाबू ने बेरा लागण दूं, ना ही रजनी ने बेरा लागण दूं। अरे या जमीन है ना, अक्षय के नाम करा के ही मानूंगी। ठीक है सै माँ, जब मैं जाऊं, फिर मन्नू सोचेगी बेरा ना के बात करां। कित जाएगी, बैठी रहने। ए, पर ना ना, जा, ये भी कुछ दिन आड़े रहेंगी, तो दिखावा तो करना पड़ेगा, जब से क्यों अपने नाम कराना सै। ठीक सै, तू बूझ लो चा पानी के। हाँ, हाँ, जा बूझ ले। जाण का तगाजा कर दिया, आज आज रुक जाओ, सवेरे चले जियो। ताऊ, तमने बेरा है, छोरी जवान हो रही है, उन्हें एकली ने छोड़ के आई हूँ मैं। वो तो मन्ने बात का बेरा चल गया था, ज्यां तो भाज के आणा पड़ा। या बात तो सही है बेटा, आज के जमाना रह रहा बालक एकले छोड़न का। चलो ठीक सै, पहुंचा पाछे फोन कर दियो जरूर, है? ठीक। आराम तै जाइयो, ध्यान से। ठीक सै। बैठाया भी। जीता रहे। वो बता। हाँ। उड़ै जा रहा था, मान गए थे वे? वो भी इसी बात कोई मान्या करे। खूब ल ल ल ल माची है उठै 1 घंटे ताईं। वो तो हमने भी बेरा है कि रोला तो पक्का बण्या होगा, फिर मान्ने क्यूकर? मानने के जी, मैं भी इतने सीला खींचे गए, इतने दाबे गए, फिर बराबर का होया सुन गए। जी डटे सैं, इब तन्ने बेरा है, एक आध आदमी इतने माणसां में होए जा हलवाज करनी है। वो तो जाए, फिर अड़ोस पड़ोस के भी आ गए थे क्या? आदमी तो थे तो उनका घर घर के, उनके रिश्तेदार भी थे। हाँ। फिर डट गए, मान तो गए कुकरे माँ, आज म्हारे गैल हो रही है या कहानी, जब तड़के थारे गैल हो जाएगी, तो तम कित बड़ो, के जवाब दोगे? वो तो बालक का किसी की तसल्ली आज। मैं तो इसने पहले ही कहूँ थी, मैं तन्ने तो हाँ भर दिया, जा बाबू तू, अर फिर उड़ै बेरा के कहानी बन जाएगी। तो वाए देखो, जब बाबू चला गया तो बात सुलझ गई। के साझे, वो साझे सुलझ गई, बूझिए। आड़ै आओ तो सबने बेरा पाट रहे, जुलूस कट जा रहे। फोन ना पे बात करा, नहीं से बेशरम माणस थे, वहाँ वहाँ और आया पाछो और अलबाद होनी थी। ये तो बात समझना नहीं माँ के। फिर इब निमट गया ना? इब तो निमट गया, सुलझा है। आगे ती का कोई रोला तो नहीं है इब? इब क्या का रोला होगा? कुछ ना बेरा, जब इब इतने भूंडे आदमी, गंदे आदमी बताण लाग रहे, उनकी फिर वार लागी, फिर फोन कर कर खुड़का दे ना। तो इतना मैं पतला ना सूं। हाँ, सही कहे, पर बता दी। हाँ। कोई दबाव में थोड़ी सा, अगली बाजी है। हो जा 70 भरी, हम के कर सकां उसमें? अर काल उन गेल हो रही थी कहानी। कहानी तो ये घर घर की हो भाई, किसे की लुक जा अर किसे उजागर हो जा सै, बेरा ना पाटण देती दुनिया आधी। बाबू, जब या आ रही थी तो करवा दे रो जमीन वाला भी, के था? भाई, फेर हो जाएगा, के तगाजा लाग रहा है? फेर के, करवा देगी। तू रात ने देखी कोन्या, अगले मत कहूँ कोन था डट जा, डट जा, अच्छा फिर वो करवा के भेजूंगा। वो बात तो ठीक सै, पर नू तो देखो, अपणे किल्ले की बूंद सै कोनी। नू नी लागी पड़ी सै। सै तो सरी भाई, के करां, इसा में के मुंह पाटे सै। इसे में वा हाँ भर देगी, वा जो अपने आप तै कहण लाग रही थी, तू जब तेरी जबान हल जाए तो। किसी बात करण लाग रही है तू? यो तो बालक सै, तेरा भी दिमाग हंसण गया के? लोग के कहेंगे तड़के? अरे भाई भाभी इसके उम्र रे, अर ऊपर तै छोरी पाठा री, अर इसम इसकै जमीन की लाग रही सै, किमे शर्म आवै थोड़ी बहुत। तो हाँ, हाँ, मैं तो थारे बारे में सोचूं थी बाबू, बेटा दुखी होए रहो तम खेती बाड़ी में। मेरे बारे में घणी मन्ने सोच्या कर, अपने घर के बारे में सोचे जाया कर, ठीक? तो घर में तू भी तो रह है, अक्षय भी तो रह है, और किसके बारे में, पड़ोसी के बारे में सोचूं के? सारी हाण आडी बात करे जाएगी, जा अपना काम कर ले। देख लेना जब इसकी बात मैं। टूट जाएगी यार। के करूं, अमरूद टोहूं थी, पाया ही कोनी। आँख चाहिए अमरूद खातर। वो तेरै है कोनी। ये कितने लाग रहे, दिखण लाग रहे। हैं? छोटे छोटे अमरूद है, कच्चे पड़े सारे। अच्छा, फिर क्या करेगी अमरूद टोह के? खाऊंगी, भूख लाग रही है। ये भी ना कच्चे ही बतावै है, छोटे छोटे ही बतावै है। इन्हें खाओगी फिर तेरे पेट में दर्द हो जाएगा, फिर मन्ने कही ला के गोली दे। फिर जोर पड़ जाएगा। जोर पड़ जाएगा। पत्ता मिला मन्ने तो, अमरूद तो पाया ना। अच्छा, चल नीचे। हाँ, चलो। आ जा, थोड़ी देर बैठ जाऊं, मैं भी तेरे गेल आड़े। तन्ने तो बेरा ही है, म्हारे मधु ने देख के लाग्या ना करता, या इसा कदम ठा लेगी। और तू ये कह्या करदी मेरे तै तो कि देख कितनी सूधी छोरी है, चुपचाप जाणा, चुपचाप आणा, किसे तै फालतू बात नहीं करती। और देख किसा काम करगी। और तेरली भाण तो तन्ने बेरा कॉलेज में भी जा है, और वा तो दाऊ मजाक मुजूक भी करे है, उसका भी रिश्ता कर रखा है ना। फिर के बात होगी? कहना के चाहो? साफ साफ बोल। न्यू देख, उसका रिश्ता कर रखा है ना। हाँ, कर रखा है। तो उसते बूझ लियो, कदे वा भी कोई सही काम कर दे। अच्छा, या बात थी, ये बात करण ते ऊपर लेके आया के मन्ने? ऊपर तो तू अपना आप आई, मन्ने तो आड़े 2 मिनट खातर बिठाई सै। अच्छा, पहली बात तो या, वो मेरा खानदान है और वा मेरी भाण सै, ऊपर तो पढ़ी लिखी, इसे काम करे कोनी, ठीक? पढ़ तो या ही बतेरी रही थी। बेशक, वो थारा खानदान अलग हो गया ना फिर। अरे मैं तो मजाक में बात करूँ, तू तो बहुत सीरियस हो जाएगी। ऐसा किम्मे कोनी, मेरी भाण बहुत अच्छी है और उसने इस बात का बेरा है कि मेरे बाबू की गाम में इज्जत के है, कदे जिंदगी में ऐसा काम कोनी करे। अरे तो लगा ले, बूझ भी ले, वहां तो किसे तै दिक्कत के सै, ना, हमने कोनी बूझनी, ना हम हमारी भाणा तै इसी बात करया करां। अपने जित मेरे माँ बाप ने कर रखा है, उड़े कर लेगी बस। ठीक, और आज तो कह दिया, आगे कहिए भी नहीं बात। छो में क्यों आवा है? हैं? छो की तो बात ही करे, बता। मेरी साली मजाक तो करे सकूं हूँ। फिर साली गेल करा, मेरे गेल क्या करे है? ए बाबा, साली गेल मजाक किस तरह कर लूं? साली गेल करूं, फिर तन्ने दिक्कत आवे है। ओ, मन्ने के दिक्कत आओगी? है ना, ये घणी साली वाला बन रहा है। ना, मैं ना कहूँ, मैंने के करना है। पक्की बात सै? जमा पक्की। कई दिन हो गए, दिमाग खराब हो रहा है। ये खा के सब्जी सुब्जी तन्ने बेरा बिना मसाले की। एक काम कर, आज तो बढ़िया सब्जी बना ले। वे सब्जी बढ़िया है जिनमें मसाले कम हुआ है। वे तो बढ़िया इसलिए लागे है ना, क्यों परिवार के सारे इकट्ठे हो रहे थे, कदे कोई सी भाभी बना देती, कदे चाची बना देती, कदे कोई बना देता, और अपना नंबर आवे कोन था। और मैं क्या परेशान, क्यों ओड़ा मजबूरी थी, वो चाचा गुजरया, उसके बाद मोड़े खानी पड़ेगी। बना तो मैं दूंगी, के बनाना वो बताओ, लेकिन आगे तो या बात ना कह दी कि मैं काम ना करती। ना भाई ना, मेरे घर में तो सारा काम करा है, लागी रहे पूरा दिन, कदे बुहारी, पोछा, कदे झाड़ू। इतना सब करे बाद भी तन्ने कदे मेरे तै भलाई दी है? सारी उम्र बुराई देता रहोगा। इबकी बार ट्रॉफी देवांगे तन्ने। दे दी तमने ट्रॉफी। चाला ही नीचे। माँ बोले सै, रुक्के मारन लाग रही है। माँ का तो यो ही काम सै, तन्ने बेरा कोनी। थोड़ी बहुत देर बैठ जावा, माँ की वे बात पानी हमेशा। चलो, चलो। ए, चल भाई, चला। बुढ़ी होगी मैं तो। वो तो मन्ने भी दिक्कत है। क्यों ये सिर में उठ के? काम ना कर रहा आज तो। सेल भी बिलाई कर लेती इसमें तो। या बालक बुद्धि छोड़ दे, एक बेटी का बाप हो रहा है तू। तो फिर क्या हो गया? बेटी तो पढ़ने लिखने लाग रही। वो तो मन्ने भी बेरा है, पढ़न लिखन लाग रही है, लेकिन उसका किते रिश्ता देख के उसके हाथ पीले कर दे इब। ओहो, तो पढ़ाई तो पूरी हो लेने दे। हो ली पढ़ाई पूरी, और क्या उसने सारी जिंदगी पढ़ाई जाएगा तो? न्यू देख ले, समाज कितना बुरा होण लाग रहा है। तो उसकी सेकंड ईयर कंप्लीट होई सै, फाइनल ईयर तो बाकी सै भाई। रिश्ता भी कोई आगे पड़ा कोनी पांदा, रिश्ता देखणे में भी टाइम लागे है। अपणी मधु नै ही देख ले, ठागी पैर घर तै, एक बार भी किसी की इज्जत बेइज्जती की तरफ कोनी देख्या उसने। अर मन्नै तो न्यू ए डर लागे है, अपणी भी तो छोरी जवान हो रही है, काल नै किते ऊंच नीच होगी तो बेइज्जती तो म्हारी होणी है इसमें। रे ओ पागल, ये अनपढ़ गवार छोरे काम आया करें, पढ़ी लिखी छोरी न्यू ना करया करती। जिस टाइम बुद्धि पर पत्थर पड़े ना, उस टाइम पढ़ी लिखी अर अनपढ़ कोनी देखी जांदी। अपणी बेटी इसी ना है, तन्नै खूब बेरा है, अपणे देवड़े संस्कार हैं उसमें। ठीक सै, अपणी बेटी पर तो हमनै भरोसा है, लेकिन म्हारे भी तो किमे ना किमे फर्ज बणते होंगे ना। किसी अच्छी जगह रिश्ता देखणे में भी टाइम लागे है। तम छोरा छल्ला देख लो ना कोई, थारै के दिक्कत सै? दिक्कत तो के होती, फिर इसा देखणा पड़ेगा जो उसनै आगे पढ़ा भी सके, उसकी पढ़ाई में घणी रुचि सै। वा उनकी टेंशन सै, म्हारी कोनी। म्हारी तो एक ए टेंशन सै कि उसके हाथ पीले करके अर अगली नै उसके घर भेज दो। अच्छा, इतनी भड़क ना लिया कर। तेरी भाण के भाजगी, तेरे दिमाग में उल्टी सीधी बात आण लागी। उसका तो बर्दाश्त भी हो गया, जे छोरी नै किते गलत कदम ठा लिया ना, तो यो बर्दाश्त ना होगा। ठीक सै। ओहो, तो देख लूंगा। इतना नाराज होने वाली कौन सी बात सै? दो चार जने बताऊं भी थे रिश्ते। आ गए? हाँ, तो मैं। के रहा? के रहा, के करे? बन गई बात? बन तो गई, फिर 12 में बनी सै। 12 में? और? फिर बात तो 15 में हुई थी, इतना फर्क होया करे के? 15 में होई तो थी, जिद के उसने किला देख्या था। इब उन्हें किला देखते वो जड़ तै नाट गया था, एक बार तो मैं ल्यूं ए कोनी। फिर ले ले, ले ले करके जिद 12 में पाला पाट्या है यो। चलो ठीक सै, डगाणे तो सही। और मैं तो कम में सही। न्यू सोचूं था इब, उन 2 किल्ला का और कोई गाहक मिल जाए, इन्हें दे दा कर किते बड़ छिड़का 1-2 किल्ला आ जाएगा तो। देख, कड़ै पहुंच रहा है, दूसरे की बात में दूसरे घर में झांकण लाग रहा है, अपने घर में किलड़े रहे। वा छोरी यार इतने नाम तरवा ले है। पर तो बावली हो रही सै के, जे उसका मन में हो, तो जिद्दे नै कह दे, जिद्दे करवा दे। तन्नै पा ना लिए, ना तो करवा भी दे, अपने मुंह तै तो जबान पाड़ दे, अक चाल इब करवा ले, वा नाटै कोनी यार। अच्छा, मौका खो दिया तन्नै। तो जिद्दे कह दियो के चाल, इसा में कहा जा सके। के इसा, इसा जो हो गया था, हो गया था, बता। अरे बावली, इब वो आवेंगे, वो छोरी भी आओगी, वो रिश्तेदार भी आओगा, कोई छोरा छारा देखण की कहे थे। अच्छा। उसके घर जाऊंगा ना देखण। हाँ। जिद आऊंगा जी, कर लूंगा बात। ईब की बार मौके नै हाथ तै ना लिकड़न दे तू। हाँ, तो कह तो दी, एक बार उनके गैल जा आऊं और फिर आके कर लूंगा बात। देख, ये तो काम काटनी पड़ेंगी। इब कह तो कहना, आगे पीछे कौन सा उसके, जो था वो तो चला गया। इब तो आपां नै देखना है सब किमे। देखना पड़ेगा, और ना भी देखे तो ये लालच में किमे तो करना पड़ेगा, हैं? वे किल्ले नाम कराने, उसमें तो सब किमे करवाना पड़ेगा, आगे पाछे उनके तलवे भी चाटने पड़ेंगे। चल के मैंने जो जिस बड़ होगी देखी जाएगी। इब तड़के लोग न्यू कहेंगे ना जाऊंगा तो, अक देख यो है थाई बिन के करनी है, और यो बड्डा सै इनमें, और यो उल्टा हंसण लाग रहा है इनते। सब नै देख, लोगां नै सारी ढाल का बेरा था, लोगां नै न्यू भी बेरा था, अक ये कुणबे में बढ़ते कोन्या, इनकी बनती कोन्या, हैं? और इब कुणबे नै, दुनिया तो दोनों ढाल की सै। ठीक है। अच्छा है, दुनिया तो क्या है, घरे भला कर दे, जिद भी कहोगी, बुरा हो जाए, जिद भी कहोगी। बस तो फिर उननै देख के तो के चालना। हाँ, तो इब आवेंगे ना जी, कर लूंगा बात उनसे। इब इस मौके नै हाथ ना जाण दे, मैं तन्नै कहूँ, कदे फिर न्यू सोचे, इब इसे में, इब छोरा देख के आए थे, इब तन्नै फिर न्यू कह दी, किलड़े नाम करवाऊंगी, ये बात के कही जावे। तो मौका देख के बातचीत होया करे ये। ठीक सै, ये मौका आ रहा है हमारे धोरै, और अपना बात कर लिया, नाम कराए दिए अक्षय के। हाँ, ठीक सै, करवा दियो। ठीक सै। किमे खाण पीण का बनाणा हो तो वो बता दे, सांझ नै सब्जी सब्जी किमे बनवाणी हो तो। के ले रख्या, हरया साग बना लिया। हरया साग और बाजरे की रोटी घाल दूंगी। हाँ। ठीक सै। किमे ना ले रख्या, ले मैं ले आऊंगा भाई। ना, हरया साग तो सै। बस तो। वाह भाई, चाय जबरदस्त बना रखी आज तो। बढ़िया ए बनाऊं मैं चाय रोज। पर आज बढ़िया लगी, मन्नै लगे। तन्ने क्यों ना पी? यो राज समझ में नहीं आया मेरे। बस मैंने छोड़ दी चाय। चाय का तू आग लगा लो, तो के खाओगे आज? आज कौन सा उसका चांद लिकड़या? कौन सा उसका चांद लिकड़या करे? आज दिन में लिकड़ रहा चांद, यो बैठे सै मी। बता के खाओगी? जब तो पूछूं, कई दिन हो जा है, कदे बाहर के किमे पूछी कोनी, आज क्यों बूझो? आज बूझूं ना, बस तू मुंह तै काढ दे। चाहे सुसरी लाख रुपए की चीज आंदी, वो भी ला दूंगा। अच्छा, मैं तो कह दूं, मेरा 2 लाख का मंगलसूत्र बनवा दे। बनवा देंगे। ओ, और बता। मतलब कोई वो के कह्या करो? खजाना। हाँ, खजाना हाथ लग गया के? खजाना नहीं, पूरी खजान। अच्छा। करोड़ों रुपए की। ऐसा क्यों हो गया? ऐसा ही हो गया। रजनी आई थी। बाबू गया था उनके गेले, छोरा छारा देखण खातर गए थे। उसके बाद में आंदे कोर्ट में गए हैं और वो किल्ले नाम करवा दिए। अच्छा, हो गए के वे नाम? अच्छा, मैं भी करूं, जब बे न्यू कहवै 2 लाख का तेरा मंगलसूत्र बनवा दूंगा, ना तो 2 रुपये की चॉकलेट तो ना खवाओ कदे। पर अपणा दो ही किल्ले, इस वाली बात है। क्यों? अगली ने साफ कह दिया बात कि बात इसा भरियो, चाहे साला 1 किल्ला रुपया लग जाओ, सारा गांव देखता रह जाए, मेरी छोरी का नाम होना चाहिए। के बात भरांगे आपां, जिसा अपना ब्योंत सै उसा भर देंगे। बावली है तू। क्यों? कौन सा अपने सगे हैं? सग्यां के बढ़िया बात भरया करे। अरे अगली ने कोनी कही या बात भी, या बात भी बाबू कहे है, इसा बात भरांगे, देखते रह जाए। बाबू का तो दिमाग खराब सै। तो बात तो आपां ने भरना पड़ेगा। अर जब अगली का परिवार ही ना रहा, तो चाचा ताऊ कौन किसके हुए हैं? हम भी कोनी भरां। तू बावली है के? किल्ले नाम हो रहे मेरे, इब तो भरना ही पड़ेगा। बावला तो तू सै, अर किल्ले नाम इब तेरे हो रहे सै, तेरे बाबू के नी। इब तो तू तेरे बाबू ने भी नाट सके है, अक मैं कोनी भरदा बात। अरे गांव वाले किमे कहेंगे फिर? गांव वाले कौन किसके हैं, आपां ने के लेणा गांव वाले तै, अपने घर के रूल चालेंगे। तो नाट जाऊं? और नाट जा तेरे बाबू ने। और यो असली मौका है, आई उड़ी लक्ष्मी के ठोकर मारण लाग रहे हो। कोन्या मारदा, तो एक काम कर। जल्दी रेडी हो, चल तन्ने किमे दुआ के ल्याऊंगा। ठीक सै, मंगलसूत्र ही ल्याऊंगी 2 लाख का। अरे 2 लाख में मरगी, चाल लगी जब तो मंगलसूत्र, कड़े सब किमे दुआ ल्याऊंगा आज। तो बुला ले ना, कित रह गया वो? आ जाओ ना पूनम, अक्षय। हमने गेल जाणा माँ। भाई गैल तो ना जाणा। वा तेरी बेबे और रिश्तेदार आवैं हैं। अच्छी दाम रोटी टुक्का कर दियो और अच्छी दाम निपटा लियो इस काम ने। हाँ, निपटा देंगे। रोटी टुक्का तो बढ़िया कराएंगे बाबू। हाँ, हम दिखा कोशिश करां, शांत आया आगे तो जल्दी ए चालांगे। यो काम हो गया ना, मैं खुद ना जाऊंगा। और रुकणा पड़ जा तो रुक भी जाइयो, कोई दिक्कत कोनी आवे। वो तो हिसाब किताब जो वो होगा। जाए बेरा पाटेगा, बाकी अच्छी दाम निपटा लिए इस काम ने। ठीक सै, बढ़िया वाला निपटाऊंगा। हाँ, ठीक सै। ठीक सै फिर, हाँ, संभाल लियो। यो के था? सारी चीजां की हाँ भरण लाग रहा। अगर हाँ ना भरता तो जाण दे। इब आओगी तो फिर के करोगे? वो मेरे पै छोड़ दे कि मन्ने के करणा है। ठीक है, आ जा। भाई, भाभी, ताई। हाँ रजनी। राम राम भाई। राम राम। राम राम। राम राम जी। और ठीक है? हाँ, ठीक सूं, इसमें के है वो? या बेली लाई हूँ मैंने। इसका तो के करांगे हम? तेरी भाणजी का ब्याह मांड दिया हमने। बेरा मन्ने सारी बात का। तो फिर बेरा है तो फिर बेली लेकर तो मैं इसे घर में आऊंगी ना। तो फिर मैं न्यू ए कहूं, इस गुड़ का के करांगे हम? गुड़ का के करेंगे मतलब? भतेरा धरया हमारे भीतर है। वो यो तो वो है रिवाज सै एक। हाँ, तो इस रिवाज ने अपणे धोरै रखो ना, चाय पाणी पियो और जाओ। कैसी बात करण लग रहा है भाई तू? के बात है? किसी बात करां? भाभी, किमे गलती होगी के मेरे पे? तेरे पे के गलती होती? मुंह उठा के उरै आगी, या सब तै बड़ी गलती कर राखी तन्ने। तो मेरा घर सै, मैं अपने घर ना आऊंगी तो और कित जाऊंगी? तेरा घर कित आ गयो? तेरा नाम हो रहा घर? जो तेरा घर है उसमें जा। भाभी, कैसी बात करे है? मेरा घर परिवार जो कुछ भी है, यो ही तो है। ओड़े के लेण जाऊंगी मैं? वो तो तन्ने बेरा है, सुनसान पड़ा कती। सुनसान सै या शमशान सै, उस बात का हमने ठेका कोनी। तन्ने चाय पीणी हो तो बता, ना और तो चलती बण। भाभी, मैं फेटण ना आई हूँ, मैं अपनी छोरी का भात नोंदण आई हूँ। अर इब इस बेली ने लेकर मैं कित जांगी भाई? 200 रुपया गुड़ है, अगला उल्टा दे दे, जिस पर ले आई है। अरे अक्षय, इतना तावळा तो किरली का रंग ना बदलै, जितना तावळा तू बदल गया है। जमीन वाले टाइम तो हम लाल गेड़न हो रहे थे। फिर के हो गया इबे? ये बेरा पाट गया ना, बता के करेगा? जमीन मेरा नाम। रहण दो ना। तो क्यों? हम कद कहां कि जमीन तेरे नाम कोनी, ना न्यू कहते कि म्हारे नाम करवा। चुप हो जाओ ना, क्यों बहस करण लाग रहे हो? अर भाई, ले। इसका मैं क्या करूं? आग लगा दी इसके। भाई, नू तो ना करा कम तै कम। ये तो जबरदस्ती चेप हो रही है, ले जा ना। अक्षय, किमे तो शर्मा ले। शर्म तो थमनै आणी चाहिए, ठाके मुंह आगे आड़े। घणा बदल गया रे, घणा नीच माणस है तू तो। बेरा पाटग्या नै, जांदा रह आड़े तै। आए, चाल स्याणे। ये भाई कोनी, कसाई सै, भाण की इज्जत भी करणा ना जाणते। कोई ना, बाहर करवा ली इसकी इज्जत है। भाई। चाल ना। भाई। रहण दे ना, किसने बोला सै? तू चिंता ना कर, अपणी छोरी की ब्याह कोन जावै, जे भाती नहीं आवैंगे तो। एक बार फेर भी मैं पूछ लूं, मेरे तै किमे गलती हुई हो तो? गलती तो अपणी सै ए, आप आड़ै आके मुंह ठाकी और बेइज्जती कराणी सै कितना पे। चल, अर पां भी ना टेकां पाछै तो। आजा नहीं बे, के रे अपणा आड़ै बे। कि मैं के जवाब दूंगी उन्हां जाके? कुण मांगै है जवाब और किसने जवाब देणा है? घर में चाचे ताऊ सब है, किस किस तै के के जवाब दूंगी मैं? साफ बता देंगे, डूब लिए कती वे तो, वे नाचड़ा पाटड़ा है। Our new बता स्याणी, जिन बाळकां के मामे नहीं होंदे, वे के कुंवारे रह जाए, वे ब्याहे ना जांदे के? उस बाहण के जी तै पूछ के देख, जिसका भाई भी सै, अर फेर भी उसके पाटड़े पर चढ़ने वाला कोई कोनी। या बात मैं तो समझूं हूँ, इनके समझ में ना आवै फेर या। रोए तै किमे ना होवै, अर पत्थर दिल सै, ना पिघलै ये। कोई फायदा ना आंसू बहाए तै, सब अपणे कर्मां लेख सै। रोटी राटी बणा ले, बाबू का टेम हो रहा है। ठीक। पहले हाँ तो जब भी बैठी। ले आई। हाँ, किस ढाल बैठे हो, छोरी कित गई? छोरी तो गई। गई? हाँ, वा बोली, कोई बातचीत होगी थी, कह सुणी, तो मन्नै कह दी, भाई, जो ब्योंत हो, वो भर देंगे बात है। बाकी नू थोड़ी किल्ले नाम करवा रहे तो मन मर्जी का भरांगे। इसी के कहा सुणी होगी भाई, के कह दी तन्नै? या ही कही थी मन्नै तो भाई, म्हारा जो ब्योंत सै ना, हल्का फुल्का उसा कर देंगे। वा नू कहवै थी, तीन किल्ले नाम करवा राखे हैं, बढ़िया गाम में नाम होणा चाहिए, इसा भात भरया है। तो ठीक कह, गलत के कह थी वा? भात तो भरणा है भाई, बड़े सिरे। बोल, ठीक कह वा। के ठीक, ठीक सै, क्यां ती खामखा की लाग लाणी सै, अपणे गई तो ठीक सै, कोई माने बड्डी बात सै। मन्नै तो मार दी धक्के, अपणा चली जा। धक्के मार दिए तन्नै छोरी के। तन्नै बेरा के आस लेके आई होगी वा उरै। किस जगह छोरी का धन खा के, कीड़े पड़ेंगे देही में। कोई ना, मेरै पड़ेंगे ना, किल्ले मेरै नाम है, अर तन्नै घणी दया हो ना, तो तू भर आ जाके। भर के आऊंगा मैं तो। हाँ, तो भर आइए फिर। और सुसरी सी औलाद धोरै मैं रह के भी के करूं, जो दूसरे की जमीन पर लाल टेक के जा। दूसरे की जमीन के होगी, तो इसके नाम हो रही है। ये बात उल्टी करण लाग रहा है। छोरा सै, इसके ऊपर तन्नै हाथ ठा दिया, अच्छी करी उसके बाबत। फिर छोरा सै तो? फिर तन्नै हाथ भी उसके बाबत ठाया है। अरे गाम राम की छोरी आ जा, उसका भी भात भरण चल्या जा आदमी। हाँ। और या तो अपणे खुद की थी। हाँ, आड़ै सब के पेड़ पर लटके पड़े। देख बाबू, भात भरते हांडांगे। सौ बात तो एक बात सै, किल्ले मेरे नाम, घर मेरे नाम, तेरा मन करे तो रह, और तेरा मन नू है ना उसके चक्कर में तू बिगाड़ना चाहे तो बेशक जाके घर में रह लिए, मन्नै कोई दिक्कत कोनी। नहीं, वो छोरी बाबत तू हमनै छोड़ेगा के? समझ गया भाई, समझ गया के कहना चाहो तू। ठीक है, इसी औलाद धोरै मैं भी ना रहूं। तो मैं भी अपणा चाहे किते खा पी के मर जाऊंगा ना, और किते रह लूंगा। तो आगे पाछे मरण की बात करेगा तू। तन्नै गैल चालणा सै अक इन्ने के धोरै रहणा सै? गैल चालणा हो तो नू ना हो ले, मन्नै इसी औलाद की जरूरत कोन्या। और मर गया मेरे खातर आज तै यो। तू के बात करण लाग रहा, मर गया? ए, छोरा एक सही है, मार दे तू तो इसनै। माँ, तै भी देख ले के करणा है। तन्नै किते ना जाणा, अड़ै रहूगा तू भी। यो छोरा सै, हैं? और किसनै कहा रे छोरा? अरे बिना माँ बाप की छोरी, बिन भाइयां की भाण, आस लेके भात नोंदण आ गई उरै, और इसनै दूध कार के ताड़ दी वा। तन्नै ना बेरा उननै के के कर रखा है, उसके माँ बाप थे, उननै म्हारे गेला के करा था, ये सब क्यों भूल गया? गेटवा के भीतर राख ले। देख ले। समझ गई? जै तन्नै चालणा सै तो मेरे गैल चल, अर ना मर इनके गेल्या तू भी। वो छोरी ने नाश करवा रखा है सारा। देख कितना बवंडर रच गया हमारे घर में। या बात तो समझ में कोनी आंदी। कलेश मेरे तो आ रही है बेटा समझ में। हमारे समझ में ना आ रही। तेरे समझ में आओगी ना, उस दिन पूछूंगा जब भगवान जिंदा रख दिया तो। चाल ना हो तो आ जा, ना मर मेरी ओड़ तै तू भी उरे। तू कित जाएगा, कित? माँ, तू देख ले। के देखूं? आ जाई मैं इसने लेकर उल्टी। देख लें के करेंगे। चल, तू क्यों टेंशन ले रहा है? तो क्या हो गया? भाईचारा भी रह जाएगा भाई। तू 3 रुपये सैकड़ा दे दिए तो यार, गाम में कोई दे भी सै इतना? तू न्यू बता, तन्ने चार चाहिए, पाँच चाहिए, ये भी तो बता दे। पाँच ले ले चाहिए पूरे, पाँच कर दूंगा। अपना रुपये की कमी थोड़ी है भाई। ठीक है, ठीक है, 1 मिनट रुक, कोई फोन आवे। राहुल, मैंने काम पाओ है भी। हाँ राहुल। अक्षय, यो गेट खोल दे। गेट खुला भाई भी। बेर, अच्छा, तो साकळ भी और ढळ गई थारे तो। ऊपर तो ठा दे ना। फोन काट दिया, लिया तेरे तो रे। अरे, ओ, हेलो, चल तेरे तो बाद में करूंगा रे, ये होल्ड पे था। तेरा तो कसूता काम सै। हाँ, हाँ। मैंने कहूँ, के बात है, ब्याह में कोनी गया तू? ब्याह में जाके क्या करूंगा, अगले कर लेंगे, उन्हें मेरी जरूरत है कोनी। अरे अक्षय, तू किसी बात करण लाग रहा है? भाण अपनी छोरी का ब्याह करण लाग रही है और भाई की जरूरत कोनी पड़ा करे। कोना पड़ा उसने, उसमें घणा घमंड हो रहा है। अरे बात बिगाड़ के गई थी वा, मैं कोई फालतू थोड़ी हूँ। अगला कोई 10 बार बुलावैगा तो जावांगे, समझ्या? नू कोनी अड़ा है। अरे तू नू देख, गुआंढ की बेटी हो ना, जब भी जाना चाहिए। अर वा तो अपना सागी भाण सै, लगा ले। देख राहुल, सौ बात है एक बात, तन्ने देख्या कोनी कोर्ट में के भी चाह रखा था उन्हें, पहले सारा ढाल की कार्रवाई करी थी, फिर उसने की तो साइन मारे थे। अरे वे साइन थोड़े लग रहा था। मेरी सुन। हाँ। वे साइन इब भी पूरे कोनी हो रहे हैं। मतलब? बात तो इब भी बिगड़ी रही है। कहने का मतलब? मतलब रजनी फेर बुलानी पड़ेगी। हम किमे जल्दबाजी में थे और जो अपना पटवारी था वो भी जल्दबाजी में था, तो साइन ढंग तै कोनी, तीन चार साइन की कमी रह रही। उसने ना बता दिया बात? मन्ने तो उसका धोरै करया था फोन, अक मखा बेबे तन्ने आणा पड़ेगा। वो तो कदे भी ना होवे। तो या बात तो तन्ने देखनी पड़ेगी। और सुन, इस बात ने छोड़, उसने तो मैं बुला दूंगा, पर उसने एक बात कही है, अक 1 किल्ला नाम करवाऊंगी, पहला भात भर के जाएंगे तो। 1 किल्ला नाम? हाँ। पर तीन की बात हुई थी। हुई थी, पर भाई बात भाई, भगवान भी सारी चीज देखण लाग रहा अक्षय। तेरे भीतरला में काला था, तो भगवान ने देख्या। और वो बाद में नाटगी तो भात भरे बाद। भाई, वा तो मैं क्या बताऊं, इसी ना अरे पर काला मेरा कोनी भाई, सच्चाई बताऊं राहुल, उसका काला था। जब तो उन्हें साइन छोड़ दिए, जब तो ये भिखन बोया, वो नाटक करके दिखावै थी, उन्हें बहाना चाहिए था, वो भात भरवा के यार, हमारा लात मार दे। मारी सै, तू बताने लाग रहा है उसकी। मन्ने तू भी उनकी साइड लाग गए यार। उनकी साइड क्यों हो यार? जब मैंने कह दी पटवारी ने जल्दबाजी में साइन करवा लिए, मैंने एक बार थम पटवारी धोरै बिठा दिए थे ना। तो इब तो यार टाइम देख के हो रहा है, ब्याह भी आज का ही है। ब्याह आज का ही सै, तन्ने बेरा कोनी यार, थमने अच्छी ढाले बेरा सै, फिर मेरे तै पूछण लाग रहा है। यो तो पंगा हो गया। मेरी बात सुन। बाबू भी रूस के जा रहा है और बाबू ने कहूँ और वो किमे बातचीत कर रहे। अतरा बाबू ने छोड़ ना, तू पहुंच जाए उड़ै यार। यार बिना बात ना तू खर्चा और लगवा दे, मैं उड़ै भात भर के आऊंगा और फिर वह कल नाट जा, फिर तू मेरे गेले चाल। हाँ तो चाल पड़ूंगा, मैं के नाटू हूँ। और गेले करवाऊंगा। हाँ, 1 किल्ला की अगली ने कही है, 1 किल्ला करवा। कोई ना, सुसरा का करे ना, बात तो तुर की लंगोटी बढ़िया। ठीक सै, तू इतना तैयारी कर ले। अरे बहनी तो तैयारी के करना है? लत्ता कपड़ा नहीं लेना पड़ेगा यार। अरे दे देंगे रुपया किमे, तू थोड़ा मोटा जो पड़्या करना पड़्या, रुपया करवा देंगे, कोई दिक्कत कोनी। चल ठीक सै, इतना मैं भी तो फिर नहा धो आऊँ, इतना तू किमे घालो घोलोगे, इतना गाड़ी जल्दी है। ठीक सै भाई मैं। सुणे के? बळगी के आँच? 70 बर कह ली, इसमें गोसा दाब दिया करे, फिर ना ताजा बाळनी उड़े ना, देख सळी गड्डी से काटी इसने। माँ। हाँ? बाबू। हाँ भाई, के लेणा है क्या उड़े? लेण तक मैं नहा नू कूंदा। चालो घरां, चालो घरां, रहा करांगे। क्यों, ईब के आ गया तेरे भीतर में, है? आया तो किमे कोनी यार, मैं नू कूंदा, वो आज ब्याह है ना रजनी की छोरी का। हाँ। थोड़े भात खातर जाऊं था। तू? परभात खातर? हाँ बाबू। अरे शर्म कर ले किमे, सोच समझ ले। तू के सोचै है, मन्नै बेरा कोन्या? क्या छोरी का लिया फोन मेरे धोरै, सारी बता दी, जो तेरी आग सै नी बे, वा बुझी ना सै। अर तू के सोचै है, मैं फोन कर दूंगा छोरी धोरै? अर तू कहेगा जब भात भरांगे हम, हैं? तेरी क्यां में जरूरत ना है। अर जिस मुंह तै आया ना, उस मुंह तै बेशक चल्या जा उल्टा। कोन्या जरूरत हमनै तेरी, बेशरम तू। ना मारूंगा काढ के जूते। बाबू, तन्नै बेरा इस बात का, वो तो सब चाहवैं हैं कि जमीन जायदाद तो हो, वो छोरी की थोड़ी होया करै। हाँ, तो सब चाहवैं, तेरे की ढाल कोन चाहंदे। सब तो कुएं में पड़ेंगे, पड़ जा तू भी जाके। ए माँ, तू किसी बात करै, पहले तो मेरी बात मान्या करती, मेरे नै समझाया करती, एकदम तै। इब अक्कल खुल गई ना, आँख खुल गई मेरी। अरे इब के है, इब तेरी आँख खुली सै, डट जाए बस, शांति राख। यो लीली छतरी आळा सब किमे देखै है, जो छोरियां की जमीन नै खावैं सैं, उनके साथ छल करै सैं। कोई न्यू सोचता हो ना, अक अगला जन्म में तन्नै फल मिलेगा ना, ऊपर जाके फल मिलेगा ना, उरै भुगत कै जाणा पड़ै सब किमे। स्वर्ग अर नरक आड़ै सै। तो बाबू, ठीक। कोई बात कोनी है, पर फोन करके कह दो और मैं जाके भात भर आऊंगा और गलती मांग लूंगा। के कह? मैं भात भर आऊंगा, फोन कर दूं? तू उठै भात भरण कोन जांदा, गड्डी गिणन जा है, नोट लेण जा सै, वो जमीन नै अपणे नाम करवावै सै तू ही। अरे भूल जा, अर मैं भी भूल गया, अक तू मेरी औलाद सै। मेरे खातर तो उसे दिन मर गया था, जिस दिन तन्नै वा छोरी घर तै काढी, बिना भेली धरवाए। इब थम मेरे गेल्या न्यू करोगे के? तन्नै के करया है? तन्नै म्हारे गेल्या के कर दिया है? तन्नै एक बै भी न्यू ना कही, माँ बाबू थम घर नै आ जाओ, हैं? तू तो राजी हो रहा, तू और तेरी बहू तो। तो ये मैं राख लूंगा थमनै यार। राख राख्या है, स्याणी, इसनै भेज दे उड़ै तै। मेरा माथा खराब होंदा आवै सै, मैं इसका मार दूंगा किमे। इब्बी भी म्हारा दोनों का इतना ब्योंत सै, हम तन्नै और पाल देंगे, पर तेरा इतना ब्योंत कोना, तू हम दोनों नै पाल दे, ठीक सै? और चल्या जा बेशक आड़ै तै। और भात की चिंता मन्या करिए भाई। हरनंदी का भात भरण खातर भी भगवान नै नरसी भेज दिया था। इस छोरी का भी भात भरण खातर कोई ना कोई जरूर चला जाएगा। फिर तेरे भरोसा ना है, जाइए भी मन्या उठै और ना उड़ै तै लिकड़ जा। लोग तड़कै न्यू कहेंगे, अक नरसिंह नै अपणा ही छोरा मार दिया। क्यों मेरे स्याही पुतवावै है? चल जा उड़ै तै। इब क्यूकर इसकै अक्कल लागी, न्यू समझ में ना आती कि बन्नो नै सिखाया सै कि इसके किसे भीतर में किसे और नै किमे गाथा भर दी। स्याणी, जो पाप करै सै ना, उसके दिल में तो आए ले, फिर ऊपरला सब किमे देखै है। जो चाल इसनै चाली थी, वा कामयाब कोन्या हुई। भगवान के करणे थे, ठीक हो गया। वा छोरी कम तै कम आण जोगी तो रहगी उरै। न्यू तो सही स्याणे। गलती ले काढिए। सुई तो ल्याई कोन्या मैं। वो उसका सूल का कांडा तोड़ जाएगा। ले आऊं सूं। रजनी, रजनी। चाचा। के बात है? चौंक गए मन्नै देख के। बाबू, तैं आड़ै, नाटै था मेरे तै तो। हाँ, मैं उरै। अरे मैं वो अभागा बाप सूं जिसका छोरा होंदे होए अर छोरी का पाटड़े पै खुद आ रहा हूँ। अर चिंता मन्या करै, मन्नै भात भूत सब किमे भर राख्या है। ये तेरी थेगड़ी लेकर चल्या जा। क्यों रे रिश्तेदारां बेइज्जती करावै है? बाबू, मैं तो भात के चक्कर में आया था कि अरे जाणू सूं जिसा भात भरणा चाहवै तू, लिकड़ जा उरै तै। क्यों म्हारी बेइज्जती करवावै सै? अपने कित्ते कोन जा मेरा भाई। बेबे। किसी बात करण लाग रही बेटा तू? रजनी, तू किसी बात करण लाग रही है? जा लेण दे नै, इसनै भी अपणी औकात का बेरा लाग गया सै के। ताई, तन्नै भी बेरा, कितने मेहमान जुड़ रहे, उनके सामने बेइज्जती ना करो। और रही बात मेरे भाई की, भाई, तू आ गया सिर मत्थै, पर भाई, तेरे तै हाथ जोड़ के विनती है, मेरी बेइज्जती ना करवाइए। जाओ जी, पाटड़ा लियाओ। के करण लाग रही बेटा? मैं तो खाली तेरी मारी चुप सूं ना। यो पाटड़े पै तो के, देहळ पै चढ़ाण जोगा भी कोनी। और ये इसमें जो भी सामान सुमून ल्याणा था ना, तावड़ के चक्कर में किमे रपिये हैं और तीन तागे। भाई, रही बात जमीन की, ये सारा काम निमटण दे। मैं तीनों के तीनों किल्ले तेरे नाम करवा दूंगी। मन्ने किम्मे नहीं चाहिए। देख ले बेशरम, बिन माँ बाप की बेटी, अर इसने नू दिखण लाग रह्या अक तेरे हाथ कट जांगे, गाम के रूख देखण ने भी तरसेगी, फिर भी तेरे ते देण लाग रही हूँ ना। वा जो एक किल्ले आली बात थी, वो अपन अपणे धोरे तक कही थी। रजनी ने मेरे ते इसी कोई बात कोनी कही। बस इसने या बात जरूर कही थी अक ताऊ चाचे तो आ ही जाया करे, लेकिन मान तो उसे बात का होया करे जो भाई बारड़ा पा के चढ़े। सोच ले इब्बे भी। के सोचना बाकी रह रहा है? थम अपना ब्याह निपटाओ सुथरी ढाल। बेबे, वो तन्ने कही थी ना, तीनों किल्ला के कागज ले आइए, तो मैं लिया आया वे। ठीक सै। बेबे, मन्ने किमे कोनी चाहिए। अर बाबू, मैं इब्बे है ना, साइन मारण ने तैयार हूँ, जड़े मारने हैं, इसका नाम करवा दे। ना भाई। ना, मन्ने किमे कोनी चाहिए बेबे, बहुत गलती कर रहा हूँ मैं, और पापी ना बनूंगा। अर बाबू, माफ कर दे मन्ने, मन्ने सच में नहीं बेरा था यो दिन आगे आ जाएगा। मैं लालच इस दिन खातर तो छोरी के बेरा कितने तप करे हैं। अक म्हारे पाटड़े पे भाई आओगा एक दिन। उन बाहणा के दिल पे हाथ धर के पूछ, जिनके भाई कोन्या। अरे जिसका भाई सै, अर वा रोण लाग रही, अक मेरा पाटड़ा सूना है, डूब के मर जाना चाहिए तेरे जिसे भाई ने तो। देख बाबू, थम धक्के मारोगे, चला भी जाऊंगा, पर जीवन भर है ना, इस पाप ने लेके जी नहीं पाऊंगा मैं। तेरी सजा या है, जिद्दे तन्ने बेरा पाटेगा। मैं तेरे पैर पकड़ूं। म्हारे पैर पकड़न की इतना जरूरत ना है। जै रजनी तन्ने माफ कर देगी ना, तो ए तू म्हारे दिल में जगह बना पाओगा, ना तो वो रास्ता पड़ा जा सके है। ताई, चुप हो जाओ। भाई। माफ कर दे रजनी मन्ने। मन्ने तो तुझे उसी टाइम माफ कर दिया था, जिस टाइम तू मेरी धेली पा के खड़ा हुआ। बाबू। एक बाहण के लिए इतना बड़ा कुछ भी काम ना होंदा जो उसका भाई उसके पाटड़े पर ना आवे और वो बाट देख के खड़ी हो गई। बस रजनी, चुप हो जा पहले। अगर मेरे पे कोई गलती हुई हो तो मन्ने माफ। ना बेबे, अर मैं तो आंख मिलण जोगा भी कोनी। कोई भाई तो बेली लेके चुचकार्या करे। ये पैर ए कटेंगे मेरे, जिन तै मन्ने ठोकर मारी थी ना। अरे एक बाप देख कितनी की समझांदा रहा मन्ने, और मैं उसकी बेइज्जती करवाता रहा हमेशा। वहाँ शर्मिंदा हो रहा बेचारा। मैं मना लूंगी ताऊ ने, चल। चल, मान जा, चल। आ जाओ, मित्र ना।